हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स पे। दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी मालती चौहान के बारे में, जी अपने एक अलग अंदाज खातिर YouTube पर छा गई बाटी। दोस्तों, हम आप लोगन के बता दे कि सुनले में आवत बा कि मालती चौहान के ऊपर प्रेत का साया आ गई रहल, जिससे इनके काफी ज्यादा परेशानी झेले पड़ल। दोस्तों, आप लोग तो जानते हो कब कि नवरात्रि के समय चलत बा, जहाँ ई प्रकार की गतिविधि आमतौर पर देखे के मिल जाले। एकरे अलावा सुनले में इहो आवत बा कि इनकर तबियत सुबह से ही खराब चलत रहल, जहाँ इनके तत्काल डॉक्टर के दिखाई गई, लेकिन डॉक्टर के द्वारा इनके कोनो भी प्रकार के मदद नहीं मिलल। फिर जाकर उनके झाड़ फूक के खातिर ले जाए के पड़ल, जहाँ आप लोग देख ही सकीला कि इनकर का हाल हो गई बा। इनके ऊपर आयल प्रेत अलग अलग तरह के फरमाइश करल शुरू कर दिलस, जेके देखकर हर कोई हैरान हो गई। लगभग 2 से 3 घंटा तक चलल ई कार्यक्रम के बाद इनके कहीं जाके आराम मिलल। यही के साथ दोस्तों, वहाँ के सोखा बतैलस कि अगले आए वाले पुण्यवासी तक मालती के बच के रह पड़ी, ताकि मालती और उनकर बच्चा के कोनो नुकसान न पहुँचे। दोस्तों, ये तो आप सब जानते हो खब कि काला जादू के शक्ति अत्यंत खतरनाक होला। अगर इस सब में पूजा के दौरान कुछ गलत हो जाला तो टोना करे वाले तक के हानि पहुंच सकेला। दोस्तों, काला जादू द्वारा कई टोना नवरात्रि में खास तौर पे अष्टमी नवमी के समय ही कईल जाला, काहे कि ई दिनों में शक्ति का प्रभाव ज्यादा होला। दोस्तों, अगर बीच चौराहे पर सिंदूर, फल, नींबू, उड़द और मिठाई जैसे कोनो भी वस्तु नवमी के समय आप लोगन के देखे के मिल जाए तो उसे दूर रहे चाहिए, काहे कि ई प्रेत और अन्य परेशानियों से मुक्ति होए खातिर रखल जाला। तो दोस्तों, भूल कर भी ई चीजन के छुए के ना ही चाहिए और ना ही उस सब के ऊपर से जाए के चाहिए। यही के साथ ई चीज के सेवन के बारे में भी ना ही सोचे के चाहिए। अगर ऐसा हो जाला तो कई सारा परेशानी और विपत्ति वो आदमी पर आ सकेले। तो दोस्तों, आज के ई वीडियो देखकर कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में जरूर बतावल जाए। वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।